सेना बेरी घरो कमाए जोर घालो। आए धावे न देवे दादो। सेना मेरी घरो कमाए जोर घालो। आए धावे न देवे दादो। कमाई किदो नाना, कमाई काई किदो? संसार सारी जग करो छ, संसार सारी जग करो छ, पण संसार करुनी परमार्थ केला तो नर भला। तो नर भला, तो नर भला, तो नर भला। वाह। जो संसार करतानी परमार्थ करछ, सप्ताह माही आपणेन वागु महाराज, आजी जर 1 घंटा भजन चालो, तो एक एक सटक जावच आपण। आजी 1 घंटा जर भजन चालो, तो आपण सेवेन एक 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 चले जावचा। पण हाई नाना जो तो आखा रात जायस लग विना लो। जन नंबर आओ, ओनु नींद कोनी आती ती, मारो आप नंबर छ 2 घंटा, मार 4 घंटा न, हानु करन सत्संगेम रेती काई होत। संताची संगती, मनोमार्ग गती आणि आकळावेसी पती येणे पंथे। आजी पंढरपुरेर वारी किदे वो। वारी करेती काई वच। जत्रा आपण जर ते कधी भजनेन घेतो, एक महाराज, दी महाराज, चार महाराज मळच। आता महाराजात काय? प्रेम। हमारो देवदास महाराजेरो प्रेम। आणि आजी जो पंढरपुरेर वारी करछ, जो पंढरपुरेर वारी किदो नाना, नाम म्हणता वाट चाले आणि वेदना पाऊला पाऊले। ये नामेती वेदनेरो पाऊल घडच, करन पंढरीर वारी किदे। आणि साधन काई साधे हो? पाची बेटीन दिलीप। बेटा तो सारी जत्रा याडी बाप छ, बेटार पूरो संसार कररे छ। पण हाई जो बापू वेतो, हाई बेटीर सुद्धा संसारेरो वत जातानी काम कर मेलो छ, बेटीर वत मार्गदर्शन दे मेलो छ, येन कच बाप। म हानु कूचु, एक घरेर माई 50 लोक छ, एक घरेर माई 50 लोक छ, 50 लोक रेर बादेर माई 49 लोक बिघड गे, 49 लोक बिघड गे, चालच। पण कारभारी न बिघडेन चालच। संतेरी महिमा मोठी रे भगवान रे। आओ साधे महिमा मोठी। बोलो शंकर धरतीच्या प्रयाग। अरे बोलो रे महिमा मोठी। ईश्वर सिंग बापू सेवालाल महाराजेन मग सारी पुरे महाराज बोले छ। आणि आजी संपूर्ण लोक बोलेवाळ छ। पण मन हानु केर छाई नाना कत गे छ। जसो शेवटेस लग ओरो सांभळे मळ जाय। से लोक केरने की ना हानु किदो, कार्य किदो, सप्ताह किदो, पण हाई नाना कत गे छ, हाई तमेन भजनेम सांभळे मळ जाय। हाई आशीर्वाद रामभाऊ महाराजेरो छ। नाना कत गे छ, कवडाई 5000 जर सपारी दिने, तो के सकेनी। पण उपकार संतेर संगेती काई होत। ये भजने बदल हरिभक्त परायण हमारो देवीदास महाराज येनु सामती 21 रुपया दे माल। धन्यवाद, धन्यवाद। पच जिष्टेमेन आपण नानान ले जा रे ते, नानान ले जा रे ते, ले जातू, ले जातू, जत्री लार पब्लिक वेत्ती, जत्रा सुभाष दीपा राठोड, हमारो ससरो, आन बापुरी बी जमाई। जमाई। येनु सामती 51 रुपया दे मा, धन्यवाद, धन्यवाद। पच ले जातू, ले जातू, जत्री पब्लिक ओर लार वेत्ती, स्वर्गाचे देह इच्छिताची पाहे आणि मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा। भगवान ये नानान डबल जन्मेन घाल। वा। की सो मर जाणू। एक सोयेर पालन न मरणू। सोयेरो पालन न मरणू। वा। सोयेरो पालन न मरणू। कारण का? टांडेरो कारभारी बी घडगो, टांडेरो नायक बी घडगो, तो पंदे टांडेरो नाश वे जावच। अन टांडेरो जर कारभारी आछो रेवो, टांडेरो जर नायक आछो रेवो, तो टांडो आछो रच। भक्ती छेनी रे सारे बोले बोले, आओ तेरी बाबा तेरे सारे। सोळे परे रे पोरे दादे दादे। आओ तेरी बाबा तेरे सारे। ये भजने बदल आई भेट रवींद्र गोविंद चव्हाण, खांबेवाडी, हमारो भाई। बापूजीर पोतो। बापूजीर पोतो, पोतो, पोतो जमाई। मन हानू केर छ, केर कारण हानू छ। नीस हमारे राजून फोन आवगो, म ओतच बेठो तो ओरकन। राजून फोन आवगो की नानारो दुखरो छ। तो दी दन वत रे, दी दन वत रे, अन आज काईच नाना ससरो छ। पण नाना ससरे असू दी दन वत रे। आज हमार सीमा सुद्धा आज 8-15 दन वेगे आत बेठी छ। का ये नानारो प्रेम आसो र, ये नानारो जिव्हाळो आसो र। वो भजने बदल हमार सीमा रवींद्र चव्हाण येनु समिती सुद्धा 51 रुपया दे मा, धन्यवाद, धन्यवाद। और साथों साथ वसंत राठोड गारखेड, हमार दाजी, येनु समिती 21 रुपया। विलास आढे, यूट्यूब चॅनल, हमारो प्रेमी, येनु समिती 21 रुपया। लिंबा महाराज, नेहमी हाकाराचा भजने असू कराई उभे बारच, येनु समिती 21 रुपया। सत्यभामा बापूर बेटी, येनु समिती 21 रुपया। नीलाबाई बापूर बेटी, येनु समिती 11 रुपया। बापूर बोडी है। हा, पछ बापून ले जा रे ते आपण। ले जातू, ले जातू, जत्री पब्लिक वेती लार, जत्री समाज वेतो लार। पछ समाज हानू के लागो, स्वर्गेन जारो छ की कत जारो छ, अन यात तमेन पुरावा मळे। पछ सारी जत्रा उच काही छेनी, आपण काचा स्वर्गेन छ। स्वर्गेन तो लोक हानू केरे छ, स्वर्गाचे देहावे चिताची पाहे। भगवानेन हात जोडे, भगवान हमेन हेट जन्मेन घाल। पछ यातच छ, जत्रा तम बेठे छो, तमार माई सेर माई राम छ। हृदयामध्ये रामू, सर्व सुखासे आरामू, भ्रांतीशी कामू विषयावरी। सेर माई राम छ। याडी बाप कती जार गरज छेनी। पंढरपुरेन जार गरज छेनी, काशीन जार गरज छेनी, मन मंदिर देव घरेमा अन उभे वेरे। हाई वात जर करी म्हणू तो देवदास महाराजेन करी। येन कच, तूही कन्या पुत्र होती जे सात्विक अन तयाच घरी वाटे देवा. असे जर बालबच्चा जलमगे, तो याडी बापेन कतराक आनंद होसो रो मेळे छी। पछ ले जातू, ले जातू, सारी पब्लिक के लाग, यासो नाना, यासो ससरो, मामा, आसो ससरो तमके आसो मळ्याळो कोनी। सारी तांडेवाळ केन लगे, आसो माटी सेरे कार्यार माई काम करेवाळो, सेरे बेटीन वाट लगायेवाळो, हानू सारी तांडो केरो की आसो नाना वेत्तो कोनी। पछ हानू जर यात लोक केदने, ऊ चले गो स्वर्गेन। कत चले गो? स्वर्गेन, उच काही छेनी। ज्ञान ध्याने भारे बोले हो ज्ञान। आओ तेरी बाबा तेरे गाए। ज्ञान ध्यान भारे रे। आओ तेरे बाबा तेरे गाए। नाथा चव्हाण, योगानंद यूट्यूब चॅनल, ये हमारे यूट्यूब चॅनले सामू सुद्धा आज समाजेर माही धन्यता देणू लागे। कारण आपणे समाजेरो म वो जो है योगानंद बापूर यूट्यूब चॅनल छ, येन तम कराई सांभळो, कराई वनूर मुंडे माईती छे कतरा दयाळ छो। हाई जो नाना वेतो ये संस्कार घडाय, ये मार्गदर्शन घडाय, यासे समाजेर माही डबल जन्मे माणू। ये भजने बद्दल 21 रुपया दिने, धन्यवाद, धन्यवाद। म एक भजन बोलतानी कार्यक्रम पूर्णविराम द्यावलो छू। का? कर मेरी आवग्या ज्ञाने तारे, आए नजमेरी रे, आवग्या ज्ञाने। हरिचंद राजा बड़ो उपकारे को कर। आओ कर मेरी रे, आवग्या। देवीदास महाराज। हाई दिलीप, हाई जर 1300 घालेन अधिकार जर हेणो, तो असे देवदास महाराजे सरीके। हाई 1300 जर करेर हेणो याडी बापेरो, देवदास महाराजेन मालम छ की जिस टेमेर मार डोकरार पुणे कार्यक्रम लिदे ते हम, 14 दन कार्यक्रम येते। वो कार्यक्रमेर होता आहे ते। तो 14 दन कार्यक्रम येते, जो याडी बापेर सेवा करछ, जो याडी बापेर सेवा करछ, ओनज अधिकार 1300 घालेरो। आपण तो 1300 कोई घालरे छ। 1300 याडी बापेर, म तमेन कूछू, ई समाज आसो वेगो छ, ई कलियुग आसो वेगो छ, वो पर बाजू बापू एक भजन दी कडी बोलू छू। लबाड दुनिया भालट वेगे। लबाड दुनिया भालट। आकी परिया धोबे बरगे। आओ लबाड दुनिया भालट। कौन सी चीज है, कौन सी चीज है वो यहाँ नहीं मिलती? सब कुछ मिलता है लेकिन माँ बाप नहीं मिलती। तमेन म हानू कूछू, म कती समाजेर माई जाय दो, कवडाई पब्लिक रे दो, जरूर। याडीर माया मोठ क बापेर माया मोठ? सारी जग कछ, म कतराक जाग, कतरी पब्लिक रे दो, प्रत्येक लोक कछ याडीर माया मोठ। प्रत्येक सारी जतरा लोक छ, वो से लोक कछ याडीर माया मोठ। पण मन हानू केहेर छ, याडीर मायापेक्षा मोठ जर माया हेणो बापेर छ। बापेर छ, बोलेर छ आपणेन, आपण उपदेश कररे छा, पण वरो खरोखर उत्तर आई चाये। जन पछ समाजेन बी कळी चाये। पछ बापेर माया कू मोठ छ? नानक्याती मोठो किदी घणो उपकार छ। कतराई गुनो करो, याडी कन माफ छ। बेटा चोरी करला दो, बेटा कवडाई नुकसान कर नाखे दो, बेटा नवे नवे 5 लाखेर नुकसान कर नाखे दो, याडी कन हानो कोनी कर। म तमेन आजी एक हानू चालतू विषयेर माई कूछू, भेनेर माया काई छ, बेटीर माया काई छ। मार भेन ढावलेर माई रोंदी खाली, तम ढावलो किदे, ढावलो करत छ करन के, पण ढावलेर कडीर माई काई केला, कुणसी अध्यायेर माई छे, कुणसी पुराणेम छेनी, पण गीताम छेनी, पण वनुरी जो वात छ, वो अध्यायेम बी सुद्धा छे चा, वोर पेक्षा बी ऊपर वात के मेली मार भेन। काई केला? दुखियान दुख सोबत छ। जो बापुरी बेटी वेती, तमेन सांभळे मळो हो, दुखियान दुख सोबत छ, सुखियान सुख सोबत छ। हजारो पब्लिकेम बेठे दो, वळखाणी आव जाव छ। मंडपेर माई। जना भेन केलाग, दुखियान दुख सोवच न सुखियान सुख सोव। ये वात केवाळी गाथाम छेई दिली। लेवाळो चावच। अरे एखादी काही कुणसी वात जो रच, आछी वात जर ले, आपण भजन बोलाचा, भजन कराचा। कसोई महाराज रे, ओरकनती काहीतरी एखादी वात मळच, लेवाळो लागच। 3.5 मणे सोनो वेगो भरजाम। आए धर्मेरी आवाजा। मसाळे खाए पेडो नवा करे आए धर्मेरी रे आवाजा। जो अंगाडी 72 काळ वेतो, जना 72 जो काळ वेतो, वो 72 काळेर माही हमार नाना पाच बेटी, एक बेटा, सेन अन्न पुरायो। सेन पोसो, वो टाइमेन दुष्काळ पडो, वो टाइमेन काई काई नव्हे नव्हे बाटी खायेन मळती ती कोनी। दिकडीर भजन बोलतानी कार्यक्रम पूर्ण राम जावळ छू। पच सेन अन्न पुरायो, सेन नव्हे नव्हे सेरो कार्य पार पाडो, सेरो बेटीरो संसार हरो भरो कर नाको, बेटारो कमी कीदो मामा। बेटीरो हरो भरो संसार कीदो, बेटा करता, तांडे करता जास्त काम कीदो। येन कच खरो विभूती। यासे येन कच। जना बनारसी राणीन वेचो भरे बाजारेर माही, आणि आपण जर एक कलियुगेर माही जर जणी वेचेन काढ्या, कतेरीच कोनी रखाडा आपणेन। पण वो जुने लोक जो येते, ये लोक नव्हे नव्हे दिकडी बोलतानी कार्यक्रम पूर्ण राम दिसो। बनारसेर राणीन वेचो भरे बाजारे, आयो धर्मेरी रे आवाजा। अतरा बोलतानी कार्यक्रम पुणे रामदेव छू, कारण बोलेवाळा खूप छ।